दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन सग खीरी बचता लक्कन। तो सग खीरी जे रई इदिन नाम इन्ना ती मुन्धिम ओन्टे क्लास ईरका रहचकत। तो इन्ना नाम दूसरा क्लास नू एरोत का खीरी नू आगे एन्देर कत्थन तिंका रई। हाँ, तो इदिन इन्ना ता क्लासन एरना ती मुन्ध नाम चिरता क्लास नू तनी कुना याद ननोत का एन्देर कत्थन इसन तिंका रई। हाँ, तो चिरता क्लास नू नाम ईरका रहचकत का इसन जे कत्था मना लगिया, झगड़ूस अरा तंगदस और झगड़ू ख़ई गही मझी नू कत्था मना लगिया का एकअम घोड़ो गे हरियर हरियर घासी एथरो होले आद एन्देर अज्जुम मेना मोख़ा गे चइल कालो, एन्ने लेखा कत्थन बुधनी जे रई तंगदासिन बई। हाँ, तो एन्ने लेखा कत्था आर गही मझी नू मना लगिया। हाँ, तो इदिन झगड़ू ख़ई जे रई आद तंगदस गही बहना बहना बई का एन्देर मला टुम्पा एकसानुम कालो पहें इसानुम बरओ, यानी कि घोड़ो जे रई आद एकसानुम मेना मोख़ा कालो पहें आद इसानुम बरओ। मल हूँ किर्रा उंगी बआ टुम्पा, अगर केरा हूँ तो बरआ हूँ उंगी, चाहे मला हूँ, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई। मुन्दा इसन घोड़ो गही कत्था मल्ली, मुन्दा इसन आद तंग आलस गही पत्त नू इसन बाचकी रई का एन्देर आस एंगन अम्बर आस न सुमरी गने हेड़ेम जेड़ेम मनदस, कत्था नन्दस, एन्ने लेखा कत्थन इसन आद बअना गही चिहुट नंजकी रई। हाँ, तो इन्दा गाटी नाम चिरो ईरका रहचकत, तो इन्ना नाम खीरी नू आगे एरोत का एन्देर कत्थन तिंका रई। हाँ, ईर गही कत्थन टुम्पस बुझरआ पुल्लस, एरा ख़त्तस सन्नी ख़द्दस रहचस, आर एन्देर आस एन्ने लेखा मुक्का मेत गही मझी ता कत्थन एकासे बुझरओस पहें। हाँ, कत्था आस गे पुना किसिम गही लग्गिया, यानी कत्था आस गे एन्देर और उल्ता कत्था ती नन्ना लग्गिया, नया हिसाब ती लग्गिया, मुन्दा अन्नु हूँ आस एन्देर हूँ मल बआ उंगियस। हाँ, अन्नु हूँ कुक्कन नुकनुम बाचस, हाँ, मल हूँ किर्रा उंगी, ख़द्दस एन्देर बुझरआ लदस का एन्देर कत्था हिके, एम्बस गही मझी ता कत्था हिके का मानी घोड़ो गही कत्था हिके, ख़ने ख़द्दस एन्देर बअदस, हाँ, मला हूँ किर्रा उंगी, एन्ने लेखा ख़द्दस बअदस। हाँ, हई ढेर ईरकन, यानी कि बुधनी बआ लगी, हई ढेर ईरकन, एन्ने मन्नन, एन्ने बअर बलिन ढा ढू रआ, कोड़हेम मुच्चनुम बुधनी उल्ला कोरचा, यानी कि ढा ढू ना आद बलिन मुचिया दरा उल्ला कोरचा। अदी गही एन्ने मन्ना ती झगड़ुस गही जिया ता खीस रूसी नू मला, इसन झगड़ुस गही जिया ता रूसी खीस नू बदलारा केरा। आस यानी रूसरका रहचस, यानी खिसारका रहचस बुधनी गने। मुन्दा अदी गही एन्ने ढा ढू ना बली गुट्ठिन मुच्चनन एरर की आस गही जे रूसी रहचा आद खीस नू बदलारा केरा। खीस यानी कैर मनो, इसन कैरारस दरा आस गही खीस जे रहचा आद बदलारा केरा जुदम। हाँ, बुधनी खतरी आस गही जिया नू खाड़ना उरखा हेलरा, यानी कि एन्देर खाड़ना बआ ख़ने इदिन हिन्दी नू बआ ओंगदत। अदी गही खाड़ना यानी इसन सटीक शब्द मल बरआ लगी, मुन्दा खाड़ना यानी कि अदी गही जे विश्वासघात इसन इदिन बआ ओंगदत का दम खाड़ना उरखा केरा, आस गे दम हेद्दे मनम मा उरखा लगी, यानी विश्वासघात आस गे लग्गा हेलरा। हाँ, खाड़आ उरखा हेलरा, आस घोखआ हेलरस, एन सुमरी गने अलखदन कछनखरदन, औंगे बुधनी एंगन अदी गने सटई, यानी कि आस गे दम विश्वासघात लग्गा हेलरा का एंग ख़ई जे रई, सुमरी गने एन अलखदन कछनखरदन, औंगे आद एंगने अदिन सटई, अदी गने एंगन सटई, यानी कि आद एन्देर सक ननी एंग्है ती, हाँ, एंगन ती एन्ने बअर की। सुमरी इवंदा दव आली रई, अदिन गा एन्देर अदी गने एंग्है एन्देर नता रई, अदिन गा इनिम अख़दन, यानी कि झगड़ुस बआलदस का सुमरी इवंदा दव आली हिके, इवंदा दव आली हिके का अदी गने एंग्है एन्देर नता रई, एन्देर रिश्ता रई, अदिन गा इनिम अख़दन, मानी कत्था हिके का आलर नेख़ाइम गने अलखनर कछनखरनर तो एन्देर आर का मुक्का मेतर तलनर, चाहे आर गही मझी नू एन्देर नन्ना कत्था हिके, एन्ने लेखा कत्था मल मनी, नेख़ाइम गने अगर बग्गे लोला चुन्हा मनी काली, तो आलर गही रिश्ता हूँ एन्ने लेखा मनी काली का आलर आरिन मलदव बुझुरआ बेद्दनर मुन्दा आद मलदव बुझुरना गही कत्था मल मनी, आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, सुमरी इवंदा दव आली हिके, अदिन गा एंग्है, अदी गने एंग्है एन्देर नता रई, अदिन गा ईनिम अख़दन, ईद बेगर अख़अम एमन एन्देर गा बुझुरई, यानी एंग्है गने सुमरी गही एन्देर नता रिश्ता रई, अदिन गा आद बेगर अख़अम एंगन एन्देर गा मलदव बुझुरई एन्ने लेखा, हाँ। अरे आलर नेख़ैम गने हिही कोको नन्नर तो आर मुक्का मेतिम मन्नर। मानी कत्था हिके का नीकिम नेख़ैम गने कछनखरआलनर, हिही कोको ननालनर तो का एन्देर आर मुक्का मेतारिम तलनर, एन्ने लेखा कत्थन इसन बुझुरना रई। एरा इदिन नाम एन्देर हुरमी परियन ता आलरिन एरा एन्देर ख़द्द, चाहे चेड़ा, चाहे जवान सियान, चाहे टूड़ू बचऊ आलरिन हूँ बुझुरना गही चाड़ रई का नीकिम कुक्को कुकोयर संगेम रअना, संगेम मला रअना तो मला, मुदा संगे कछनखरना, कुद्दना, नुंगना, आद एन्देर मुक्का मेत गही दिम एन्देर नमूद मल मनी, मुदा अजुक आलर जे रअनर अदिन मुक्का मेत गही रिश्ता नू अख़नर। मुदा एरा नेख़य गने आलर गही लोल्हा चुन्हा बग्गेम मनी काली, आद लोल्हा चुन्हा मुक्का मेत ती हूँ बढ़रअर की मनी, अदिन इसन नमन बुझुरना गही चाड़ रई, हाँ। तो अदिनुम इसन बाचका रई का नेख़ैम नेख़ेम गने हिही कोको नन्नर, कछनखरनर, तो का आर मुक्का मेतरिम मन्नर। झगड़ूस इसन अकय दव कत्थन नमन बुझाबअना गही चिहुट नंजका रअदस। ई ख़ीरी नू ओन्टे पात्र बनअर की मुदा इसन टूड़ुस जे रअदस इदिन ख़ोंड़हा मझी नू अकय दव कत्थन तेंगना अरा बुझुरना गही, बुझाबअना गही चिहुट नंजका रअदस, हाँ। ईन इन्ना गूटी बुधनीन अम्बर एकअम उरती तरा जिया मन मल होचका रअदन, यानी कि इसन जे झगड़ूस रअदस आस बअलदस का ईन बुधनीन अम्बर एकअम उरती तरा जियन मल होचका रअदन। मानी कत्था रई का इसन ने हरा एन्ने ननो, नीकिम पपी आलर चाहे मलदव आलर रओर आरिम एन्ने ननोर। ख़द्दस बेंजरका चुंजुरका रअदस, ओन्टे बबू ख़द्दस रअदस, बेंजरका चुंजुरका ख़ई ख़ेड़ो, बेटा नती पुतौ मन्ना ख़ने आलर एकासे नन्ना मुक्कर तरा नजर होआ ओंगनर। आ कत्थन इसन बाचका रई का ईन एंग्है आलिन अम्बर नन्नर तरा जियन हूँ मल होचका रअदन। पहें ई आली एंगन एन्देर बुझुरई, यानी कि ईन अदिन अम्बर की ईन नन्नर तरा नेख़ैम तरा हूँ बई मुई मा नंजकन चाहे जियन मल होचकन, मुदा अन्नु हूँ ई आली एंगन एन्देर मलदव बुझुरई, हाँ। ईन अक्कु ई एड़पा नू मल रओन, यानी कि एन्ने लेखा एंग्है जिया इवंदा निमन इवंदा फरी रई, अन्नु हूँ ईद एंगन एन्ने शक नना लगी, एन्ने मलदव घोखा लगी, तो एन ई एड़पा नू मल रओन, हाँ। ई आली ती गेच्छा अकय गेच्छा, मला ई आली ती अकय गेच्छा काना दिम दव मनो, यानी ई आली एन्ने लेखा मलदव घोखी, तो इदी ती एन अकय गेच्छा चइल कालोन, ईदिम एंगा गे दव मनो, एन्ने लेखा झगड़ूस घोखदस, हाँ। लोहाड़ी गे होरमा गोहला उयुर एड़पा किर्रा लगियर। लोहाड़ी यानी दोपहरा, हाँ, लोहाड़ी गे होरमा गोहला उयुर एड़पा किर्रा लगियर। झगड़ूस टुम्पासिन पाकर चुंखा हेलरस, यानी कि कलवा बेड़ा रहचा, झगड़ूस टुम्पासिन पाकर चुंखा हेलरस, चुमा नना हेलरस, हाँ। ख़न्ती ख़ंजलखो चुरखा हेलरा, यानी तंगदस हिकदस। मानी कत्था हिके का आस गही लोला जे रई तंगदस मझी नू अकय बग्गे रई, मुदा एन्देर ननोस ख़ई गही एन्ने मलदव घोख करने आस गे जिनगी नू इवंदा दुखे मनी और आस ख़द्दसिन पाकदस और चुंखदस और चींख़ा हेलरदस, आस गही ख़न्ती ख़ंजलखो चुरखा हेलरा, हाँ। चींख़ नुम उरखस केरस, यानी कि आस चींख़ नुम ख़द्दसिन चुंखियस पाकियस और चींख़ नुम आस उरखस केरस एड़पा ती, हाँ। जोग गेच्छा ईक नुम कालर पक्का सड़क अंड़सियस, यानी जोग गेच्छा आस ईकियस और पक्का सड़क अंड़सियस। सड़क कूटी ओक्कर गड़ी गही असरा एरा हेलरस, यानी आस तो शहर कालोन बअर की उरखस मला, तो आस डहरे कूटी नू ओक्कर दरा गड़ी गही असरा एरा हेलरस। इसन असरा गही जे कत्था इसन लिखचका रई, असरा गही मानी कुँड़ुख़ सटीक बक हिके पाब एरना, हाँ। असरा एरना यानी पाब एरना। उक्का उक्कम अकय गड्डी डिप्पा कत्था आस गही जिया नू अरगिया इत्तिया, यानी मानी कत्था हिके जिया नू दुखे रओ, नीन नेख़ैम असरा एरोय गड़ी छकड़ा गही, तो निंग्है जिया नू मने किसिम गही एन्देर घोख बरओ। अन्नेम इसन झगड़ूस गे हूँ आस गे जिया, मतलब घोख अरगिया इत्तिया, हाँ। एन्देर नन्ना रई, एन्देर मला, एड़पन अम्बना दव मनो, का एड़पा किर्रना काना दव मनो। एन्देरन हूँ ईस बुझुरअम पोल्ला लगदस, यानी कि आस ओक्कर की तंग घोखालदस का एंगन एड़पा किर्रना दव मनो, का एड़पा ती उरखना काना दव मनो। एन्ने लेखा कत्थन आस घोखदस और बुझुरअम पोल्लदस का एंगन एन्देर नन्ना चाही, हाँ। तंग्है आली तरा गा आस गही जिया दिम मल सटरा हेलरा, एन्ने लेखा आद मलदव नंजा चिच्चा, मलदव घोख आदी गही आस गही जिया नू चइल बरचा तंखई करनी का आस गही जिया जे रहचा आद सटरअम पुल्ला हेलरा। एरा इसन जे कत्था हिके हिन्दी नू रई का शक एन्ने बीमारी हिके का इदिन आलर एन्देर दवाई मुक्कू हूँ का इलाज नंजकू तू हूँ एन्देर मल भुंगी। मानी कत्था हिके का एन्देर एन्ने लेखा आद शक नंजा चिच्चा उन्दा दव आली गहने रिश्ता नतार जे रहचा झगड़ूस गही, तो अन्ने लेखा तंखई शक नंजा चिच्चा तो आस गही जिया जे रहचा आद तंखई तरा सटरअम मल हेलरा, काला मल हेलरा, पहें ओन तरा टुम्पस गही यइद आस गही जियन हौड़आ चिआ लगिया। यानी ख़द्दस रअदस, बबू ख़द्दस रअदस, आसिन अम्बर की आस गे एड़पा ती हूँ मल उरखा तुक्का लगिया। अन्नु हूँ एन्देर ननो, ख़ई गही कत्था जे रई, मेतर गही जिया नू कन्ना लेखा चुभी काली। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई का ख़ई अगर तंग आलस गही जिया नू एन्ने पाप घुखई, एन्ने शक ननी तो आस गे एन्देर इन्दइम आस तंग्है जियन समटोस, मुदा आस गही जिया जे रई, आद तंखई तरा मल कालो। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। मुदा एरा ख़द्द ख़र्रर रअनर, खासकर बेटा ख़द्दर रअनर, तो बबस जे रअदस, आस मल अम्बा बेद्दस, मुदा अन्नु हूँ एन्देर ननोस, ख़त्तस गे एन्ने लेखा उल्लन एरना मंजा, हाँ। पुतना बेड़ा मना ख़च्चिया, आस गे फहम दिल मल मंजा का औंदा बेड़ा एकासे कट्टिया केरा। मानी कत्था हिके का जिया नू दुखे रओ, नीन इन्द्रिइम घोखोय तो बेड़ा एकासे कट्टो, नीन घोख फिकिर नुम पड़ारका रओय, और बेड़ा जे रई आद कट्टो कालो और आद पतम मल चलरओ, हाँ। ओन्टा टिम्पू बरचा आद हूँ निंदका, यानी कि आस गड़ी गही असरा एरा लगदस, और ओन्टा टिम्पू बरचा आद हूँ निंदका। अइय्यम एकअम से समसरस केरस, यानी कि एकअम से आस टेम्पू नू अरगियस और उक्कियस, हाँ। सहर अड़सा गे धुंधुर मंजा केरा, यानी सहर अड़सा गे धुंधुर मंजा केरा। सगरे हुरमी तरा जिंगोर जुंगोर बिजली बिल्ली झकमकरआ लगिया, यानी कि सहर अड़सा गे आस गे धुंधुर मंजा केरा, मुदा सहर हिके जिंगोर जिंगोर बिजली बिल्ली झकमकरआ लगिया। सहर गा बरचस पहें एकसन कालोस अदी गही अदिन आस घोखअम मल घोखचका रहचस, यानी एड़पा ती गा उरखस केरस सहर कालोन बअर की, मुदा आस एकसन कालोन अन्ने लेखा आस घोखअम मल घोखचका रहचस। टिम्पू ती एत्तर आस ओन्टे संगेस गही डेरा तरा काला हेलरस, यानी कि एकसन कालोन एकसन मला अदिन गा आस बेगर घोखअम बरचका रहचस, मुदा आस टिम्पू ती एत्तर आस ओन्टा संगेस गही डेरा एड़पा तरा काला हेलरस। ठौकम आ संगेस रिक्शा चलाबअनुम ख़क्खरस केरस। आस एका संगेस गुसन काला बेद्दा लगियस, आ संगेस जे रहचस डहरे नुम भेटरस केरस। एड़ो झनर इज्जर तमकू मुखर अरा जोक एड़पा तरता हाल चाल कत्था मंजा, यानी कि इज्जर एड़ो झनर तसे कछनखरर हाल चाल नंजर तमकू मुखर तसे एड़पा तरता हाल चाल गुट्ठिन कछनखरर, हाँ। संगेस बाचस, इवंदा उल्ला ख़ोख़ा भेटारकत, यानी संगेस बालदस का इवंदा, मतलब, अनैत उल्ला मंजा केरा और भेटारकत इन्ना, हाँ। इन्ना नीन एंग्है गुसन गुचा, यानी कि बालदस संगेस का इन्ना नीन एंगतरा गुचा ढेर उल्ला नू भेटारकय, हाँ। झगड़ुस गा जिया जिया नू घोखाम लगियस का निंगुसन रआ गे बरचकम रअदन, यहाँ झगड़ुस जिया जिया नू बालदस तंग्है संगेस हो, एंग्है तरा गुचा बाचस पाही ख़ने, आस जिया जिया नू बालदस का एन गा निंगुसनुम रआ गे बरचकम रअदन बाचस। हई इन्ना गा निंगुसनुम रओन अन्ती जिया जिया नू आस बाचस। मुदा इसन मानी नू हूँ बाचस चिच्चस का हई गा निंगुसनुम रओन अन्ती। रिक्शा गैरेज नू उइका ख़ोख़ा एड़ो झनर डेरा एड़पा तरा अंड़सियर। डेरा नू आस उतखिम रआ लगियस, यानी आर डेरा एड़पा तरा अंड़सियर और एन्देर आर तंग्है संगेस जे रहचस, इसन झगड़ुस गही संगेस आस उतखिम रआ लगियस, यानी एकले डेरा एड़पा नू रआ लगियस। माख़ा बेरी कत्था कत्था नुम झगड़ुस हुरमी कत्थन तिंगियस, यानी कत्था कत्था रहचा, एड़ो झनर संगे रहचर, मानी कत्था हिके का नीकिम तंग्है जिया उल्ता दुखिन तिंगोरिम तो आस हूँ रहचस जे तंग्है जिया उल्ता कत्थन तिंगियस। हुरमी कत्थन मेंजका ख़ोख़ा संगेस बाचस, अरे तनी मनी लग्गा नखरना गा हुरमी एड़पा ता रीत दिम तली, यानी कि तनी मनी लग्गा नखरना गा हुरमी एड़पा ता रीत दिम हिके, नियम दिम हिके, हाँ। केंतेर चलकी मुड़रई दिम, औंदा गेम एड़पन हरछाना दव मल्ली, यानी केंतेर चलकी, यानी मुक्का मेतर, केंतेर से चलकी गही जोक्खा मुक्का मेतर गने नंजका रई, हाँ। तो अदिनुम इसन बाचका रई का मुक्का मेतर रअनर तो झगड़ा मनो दिम, चलकी केतर मुड़रई दिम, अवंदा गे एड़पन एन्देर हरछाना दव मल्ली, यानी हरछाना यानी एड़पन अम्बना दव मल्ली, हाँ, एन्ने लेखा तंग्है संगेस जे रअदस आस बअदस, हाँ। टुम्पासिन नीन मोधरा ओंगोय, यानी निंगदासिन नीन मोधरा ओंगोय। हुरमी खीसन नुलखर दव घोख संगे नीन एड़पा किर्रा कला, यानी तंग्है संगेस बआलदस का नीन निंगदासिन टुम्पासिन मोधरा ओंगोय, नीन हुरमी खीसन नुलखा, यानी कि खीस भोख जे रई अदिन नीन मोधरा कला और एड़पा नीन किर्रा कला, एन्ने लेखा तंग्है संगेस बअदस, हाँ। इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम खीरिन आगे अख़ओत, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे। नीम ई खीरी नू आगे एरा गे लक्कर अके, ताकि नीम ई खीरिन दव लेकन बुझुरोर। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे। वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे। दव माखा होरमारिन।